हम इनका जलपाईगुड़ी जिला का आइकॉन और आदिवासी समाज का जे आइकॉन है, हम इनका सबका प्रिय दादा, हम इनका राजेश लकड़ा का वो थोड़े को उनका मूल्यवान वक्तव्य तोहरे मन का सामने पेश करें। मंच में विराजमान समस्त मोर बुजुर्ग और सीनियर नेतृत्व ब्लॉक पर जो विभिन्न युवा से लेकर मदर से लेकर पंचायत समिति मेंबर एवं वाइस प्रेसिडेंट एवं ब्लॉक सभापति एवं सभी दीदी भाई बहन मान के जोहार गोड़ लागी, सलाम वालेकुम। ठीक है भाई, मैं सुने का आदमी एक और काम करे का ही आदमी को एक एक बात रोहरे मन का सुनाल जाए। तो सबसे पहले तो मैं रोहरे मन के धन्यवाद देख चाहूँ कि आज मालाटी चा बागान में मोके आवे के लगे सुजोग दिला। ये के लगे समस्त मोर श्रमिक भाई दादा मन के, दीदी मन के, बहन मन के मैं धन्यवाद देवाना। सुंदर से एक स्वागत कर लाए, बड़े दूर से चल अलग हमार मेहमान के हाथ में लोटा और लोटा में पानी और पानी में हमार डौरा के सुंदर से गीत गलाए। ये मैया मन के लगे जोरदार ताली हो जाए। छोटे छोटे छुआ मन में नाइस गालाए उनके लगे जोरदार ताली एवं समस्त आया बाबा बाबा मन के लगे भी मैं स्वयं झुक के तोरे मन के हमरे मन जोहार कहना। भाई भाई मन हमरे मैं भी लकी पड़ा चाय बागान करे तो मजदूरों को देखम से तो नहीं लागेला लंबा चौड़ा, मगर हाँ आयो आबा मन करत रहे बगान में काम। मैं भी चौकदार काम करत रहो टेम्पोरी, किंतु पढ़ लिख के हमरे कुछ दिन बगान में कर ले, करीबन 12 साल काम कर लो। 12 साल काम करे के बाद में फिर से हमरे मन आपन कुछ काम करे लागली, यूनियन करे लागली, पार्टी करे लागली। उसी के क्रम में आज माँ माटी मानुष को सरकार ममता बनर्जी जलपाईगुड़ी जिला कर सर्वभारतीय तृणमूल ट्रेड यूनियन कांग्रेस कर जिला सभापति बनालक। कोर कमेटी कर मैं जलपाईगुड़ी जिला कर मेंबर भी है को, साथ ही चा बागान तृणमूल कांग्रेस श्रमिक यूनियन कर भी वाइस प्रेसिडेंट हो। इतना बड़ा सम्मान ओहदा मिले तो तोहरे मन का प्यार माया एवं तोहरे मन का साथ मिलक से कर चलते आज इस जगह में पुगी। आज तोहरे मन नहीं रहता तो इस जगह में मोर कोनो काम नहीं रहे। तोहरे मन साथ देवा था दुख में, सुख में, पानी में, ठंडा में, बरसात में, सब जगह हमरे का साथ देला। विशेषकर मोराया मोर my बहन मन दीदी मन मैं जब भी देखो ना कोनो मीटिंग होएला जलपाईगुड़ी कल से भी हमार दीदी भाई बहन मन जाए ना, इतना अच्छा एक परिवेश एकदम शांतिप्रिय माहौल है। हमरे मन सुनत रही आगे सीपीएम कर जमाना में वो कांग्रेस करेला, वो तृणमूल करेला, वो गांव का रास्ता भी हिटेक नहीं दोत रहा है, वो धूड़ा का रास्ता भी जाए नहीं दोत रहा है। यहाँ तक भी करत रहा है कि उस कांग्रेस करिया तृणमूल करिया से सीपीएम वाला मन शादी ब्याह नेक दस्तूर भी करे नहीं देवत रहे, लड़ाई झगड़ा होत रहे। मगर 2011 साल में जब ममता बनर्जी की सरकार अलग चा बागान में लड़ाई झगड़ा बंद हो गलक। होलक के नहीं होलक? ई है के पार्टी तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन कर उसने सरकार आते गलक, हमार ट्रेड यूनियन भी काटो होते गलक। एक ठो रहे, दुई ठो, तीन ठो, चार ठो, पांच ठो, 6 ठो ट्रेड यूनियन रहा होला। अब 2021 का चुनावी वाले तब जाएगा अपने मोर नेतृत्व बेन मन के कहलो कि बगान में हमरे मन के वोट नहीं मिलो थे। काले हमरे मन कर बहुत सारे कैंडिडेट भी हायर गलाए। मैं भी एक तो मादारी हाट से कैंडिडेट हो रो, मैं भी हायर गलो वहाँ चा बागान में मुझे वोट नहीं दिलाए। तब सारा रिपोर्ट होला कि हमार चा बागान में 6 ठो ट्रेड यूनियन है। तब ममता बनर्जी हमार का करलक, अब एक ठो यूनियन करे पड़ी। ये ममता बनर्जी का निर्देश है कि एक ठो ही यूनियन करे पड़ी और वो यूनियन का नाम है तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन। का है के तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन है के। आज से यहाँ गेट में और मैनेजमेंट जगन टीडीपी डब्ल्यू नहीं चली, सीबीटी सीएमयू भी नहीं चली, एकमात्र चली तो तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन ही चली। यही मन कर अगुआ मन, यही मन कर लीडर मन जाए के मैनेजमेंट से बात करवाए, मैनेजर से बात करवाए, गरीब मन कर जितना हमारे श्रमिक मन कर सुख सुविधा कर लड़ाई के लड़वाए, चार्टर और डिमांड प्लेस करवाए, जितना भी समस्या मन है उस समस्या को लेके बात करवाए। और एक बात है, इस बार से हमार राज्य सभापति ऋतुव्रत बैनर्जी कहलक दार्जिलिंग कर आदमी दार्जिलिंग कर चा बागान के देखबाए, दार्जिलिंग जिला कर आदमी मान नेता मान दार्जिलिंग चा बागान कर के देखबाए, जलपाईगुड़ी कर अगुआ मान जलपाईगुड़ी कर यूनियन नेता मान जलपाईगुड़ी के देखबाए, आलीपुर कर यूनियन नेता मान आलीपुर द्वार कर चा बागान श्रमिक यूनियन के देखबाए, कुछ बिहार कर भी यूनियन के नेता मान कुछ बिहार में देखबाए, उत्तर दिनाजपुर कर वहां कर अगुआ मान वहां कर यूनियन नेता मान वहां कर बगान के देखबाए। तो आज उसी ऑर्डर के मानते हुए, आज उसी नियम के मानते हुए हमार क्रांति ब्लॉक कर सभापति हमार तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन कर हमार ब्लॉक कमेटी कर अगुआ परिश्रम सिंह पड़ाक जी वो भी आज जगह में हमरे के डरवाए के लेके आलक। काले वो भी ममता बनर्जी का सैनिक है के, ये भी ममता बनर्जी के सैनिक है के, मैं भी ममता बनर्जी के सैनिक हूँ। अब जब उकर ऑर्डर है सेले हमरे ये जगह आली, उकर ऑर्डर नहीं रह तक हमरे में नहीं आती। सेले जो भी मत विरोध है और यदि हिया के हर दूसरा जिला के आदमी के बुला के हिया झमेला कर रहा है, सीधा उमन को पर तो कानूनी कार्रवाई हुई। और दूसरा झंडा भी इस्तेमाल कर नहीं सक यूनियन के नेता मन, एकमात्र झंडा मैं कायले भेजवाबू वो हमार तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन का झंडा है। आवे घरे मोर से तनिक गलती हो गया गाड़ी में मैं अपन झंडा का लगा नहीं सकलो, मैं कहले क्षमा भी मांगो ना। उकर साथ में INTTUC कर भी झंडा के संगे दू ठो झंडा लगाए के एक जगह में बेदी में खड़ा करे के ही झंडा ही रही, एकर अलावा तृणमूल कर और कोनो दूसरा झंडा नखे। एक तो हमार मदर पार्टी के झंडा है, जुबो भी वही व्यवहार करेला, मदर भी वही व्यवहार करेला, खाली छात्र मन अलग से वन कर झंडा है और हमारे ट्रेड यूनियन का अलग से झंडा है। ए अंतर है करना तो कोनो अंतर नखे। सेले आज बेसी देर नहीं करते हुए आज कर कमेटी के हमरे मान स्वीकार कर ली। मुके एक महीना पहले ही कमेटी के देवल जा रहे और उस कमेटी के तहत आज जो के चंद्र चा बागान में हमार यूनियन जो होला उस यूनियन में इस प्रकार से तृणमूल चा बागान कर श्रमिक यूनियन के तहत वाइस प्रेसिडेंट के तहत कोर कमेटी के सदस्य होए के नाते इके अप्रूवल देवल गलक और आज इस जगह में सबकर सर्वसम्मति से बोलो हमार मदर कर ब्लॉक सभापति, हमार INTTUC block सभापति, युवा छात्र किसान खेत मजदूर एवं समस्त हमार महिला कमेटी का ब्लॉक सभापति मानकर उपस्थिति में उमन से सबसे सलाह मशवरा करके ये कमेटी के मान्यता देवल है। अब काल दुई जना आबाई नेता मन और ई नेता मन नहीं रहा हाले का वो नेता हके।